कियो म्हारो टाइम होगो। टाइम हो गयो की जाबा को? पार्वती केवे टाइम कांको होगो? हाँ। के मैं आई साल, हर साल, अरे, अरे। 12 महीना में एक दफे कियो मरतलोक में जाऊं। ए, मरतलोक में घूम्या करूं मैं। तो शंकर भगवान मने तो कदे ही कोनी कियो। हाँ, मने घुमाओ थोड़ी देर। कि पार्वती जी। हाँ। अति टाइम कोनी लगाऊं, मैं गियो और आयो। कियो भले ही जाओ और आओ। हाँ। पण अब की बार तो मैं चालस्यूं। ए पार्वती जी, थाने ले तो चालूं। या, या। तो पछे काई कारण है? हाँ, तू लुगाई की जात है। और मरतुलोक में काई है, कई दुखी तो ज्यादा है। ए बाबा। सुखी कम है। या। और थाने कियो बार बार में दया आसी। ए बाबा। तो ई वास्ते वो म्हारालो कियो मामलो बैठे कोनी। ए सेटिंग कोनी बैठा। पार्वती जी ने घणा ही समझाया। हाँ। पार्वती जी मान्या कोनी। अरे। तो शंकर भगवान कियो तो ले ठीक है चाल। हाँ। तो शंकर भगवान और पार्वती जी कैलाश सूं रवाना हो जावे। अरे। और काई मरतु लोक में आ जावे। या। ओ शंकर बार बार समझाई, मान मान सती मान, शंकर बार बार समझाई, मान मान सती मान। शिवजी बहुत घणी समझाई, मान मान सती मान। ओ मान मान सती मान, लीनू काई को अटटान। मान मान सती मान, ए काई को हट लागे। इसको केवे पंच हचाई, मान मान सती मान। इसको कहते पंच। अबे जी। वाह जी, वाह जी। या। तो वे शंकर भगवान पार्वती मरतु लोक में आयगा। ए आया। तो मरतु लोक में एक अन्नाज को जो गांव। हाँ, छोटो ही हो वो। बी गांव के मायने कोई पांच पंच हा। ए पंच। बे सत्य की बातां। हाँ, हाँ। बतलाता। अरे। वो सत्य की बातां को उच्चारण करता। या। असत्य बातां। हाँ। बे नहीं करता। ए दिमाग में को राखता बे। तो बाने कोई छोटी मोटी यान गांव में बात हो जाती। हाँ। तो हर इंसान बां कने आता। ए बे सुलझाता बाने। जणा भाई चूतरा पर बैठ न्याय करता बठे। हाँ। अब वो पुराणो हो गयो चूतरो भी। ए हो गयो ओल्ड। बठे शंकर भगवान पार्वती जी पूग्या। इया। शंकर भगवान दूर हूँ कांई करियो है? हाँ। आपकी सांतरण रखी है त्रिशूल कमंडल। ए बाबा। और पावड़ियां खोल परा। आ वो सांप काढ बारे। और नमस्कार करियो। या बाबा शंकर जी। आया। नमस्कार करता ही। हाँ। बा पार्वती बोलगी। ए बीको होयो माथो खराब। ए शंकर भगवान। या। कियो कांई? अरे। कियो बड़ी भारी बात दिमाग में बड़गी। या। अरे थे तीन लोक का नाथ कीजो। या, या। राजा, पिरजा, जनता, दुनिया सब थाने माने। हाँ, हाँ। देवी देवता सब थाने माने। अरे, अरे। देवां का देव महादेव। या, या। फेर थे नमस्कार कुण ने करियो? हाँ, हाँ। हे पार्वती, आ तो कोई छोटी बात है कियो। हाँ। आ कसी मोटी बात है? अरे। कियो अठे पांच पंच बैठे। ए पांच पंच। वे पांच पंच बैठे। हाँ। कति भी उलझोड़ी न्याय हुवे। ए बीने घाले गेले। और बीने सुलझा देवे। या। तो ई वास्ते अठे सत की जगह है। हाँ। और पार्वती, सत सूं बड़ो कोई कोनी। ए कोनी। तो के बा न्याय मने दिखाओ ने। ए मने दिखाओ बा न्याय। कियो अब बा न्याय कांई ठा कद उलझे? हाँ बाबा। कद वे पंच आवे? ए बाबा। इको कांई सतुन पड़े? ए पता ही कोनी। शंकर भगवान केवे तो पार्वती जी माने कोनी, के शंकर भगवान जब थे जाओ। हाँ। मैं तो इंतजार करूं भी। ए डाला पर बैठी बैठी। शंकर भगवान कियो एक काम करां। या। मैं खुद उलझा दूं न्याय ने। ए उलझाओ। मैं इयान की उलझा देऊं, ई गांव में न्याय जको कोई हूँ गेले घले ही कोनी, तू देखती रीजे। सुलझे ही कोनी कोई हूँ। कियो तो ठीक है शंकर भगवान। हाँ। आवो तो ठीक है। ए असी नी वे, मने सुलझा दे दे। अंतर्ध्यान हुए शिव शंकर एक जाट घर जाए। अंतर्ध्यान हुआ शिव शंकर एक जाट घर आए। अंतर्ध्यान हुआ शिव शंकर एक जाट घर जाए। ए अंतर्ध्यान हुआ शिव शंकर एक जाट घर आए। जैसा उनका जाट धणी था, वैसा रूप बनाए। ए वैसा जैसा जाट धणी का, वैसा रूप बनाए। ओ घर की आगल जाय बजाई रे, मान मान सती मान। घर की आगल जाय बजाई, मान मान सती मान। ओ शिव जी भोत घणी समझाई, मान मान सती मान। डोकरो भोत घणी समझाई, मान मान सती मान। बोल हर हर महादेव की। अब शंकर भगवान पूग्या एक जाट के घर। ए बाबा। अब वो जाट ने जको बां पंचां के मायने भेळो। या, राम रामी रांखतो बोल। हाँ। वो गियोड़ो खेत में। ए बाबा। कियो पटेलण बरसात होगी। ए मैं जाऊं बिजारी करबा। और तू दोपारी की टेम रोटी लेर खेत में आ जाजे। ए टिप्पण लेर आणी है। शंकर भगवान। हाँ। पहला ही घरां उठ गया। बी जाट वाला घरां। हाँ। या। बतायो, अंतर्ध्यान हुआ शिव शंकर एक जाट घर जाए। वाह वाह, वाह वाह। जैसा उनका जाट धणी था वैसा ही रूप बनाए। या। सेम जाट ही बणगा वे तो। ए बण्यो बेरुपियो। शंकर भगवान जाट बणे। हाँ। और बियाण को ई वो सारो एणण सणाण बणाई। या। और घर की आगळ बजा दी जार। ए बजाई वो कुंडो। पटेलण विचार करियो। या। कियो, आपां तो तैयारी कर बली रोटियां वोटियां लेर जाबा की। ए खेत में जाबा की। अब ओ गेला में कुण आयगो बीच में? या। अब दरवाजो खोलता ही। हाँ। चौधरी साहब को रूप दिख्यो। ए दिख्यो शिवचंदो। आगळ खोलता ही कियो, ओ ल्यो थे तो अठे ही आयगा। या। कियो मैं आयगो कांई, म्हारे आणो मजबूरी होगी म्हारी आबा की। ए मन होग्यो हेजो। थांकी असी कांई मजबूरी होगी? हाँ। कियो तने ठा कोनी, वो एक रूप दिखाबाळो है आज गांव में। ए घूम्या करे वो बाजार में। वो रूप दिखाबाळो बाजार में आयो। हाँ। अरे प्रथम नंबर में मैं ही मिलगो कियो बीने। ए मैं लाग्यो बीके माथे। तो कियो थांके माथो लगाबा जियाण की कांई बात ही बठे? हाँ। कियो वो नेक ज्यादा मांग लियो। वो के आली मन 1100 रुपया दे। हाँ। नेक ज्यादा मांग लियो, मैं मना कर दियो। ए म्हारे कन कोनी पल्ली में। मना करता ही कियो वो आप आळा कपड़ा तो खोल्या। ए बाबा। अरे कियो आ थांके राड़ करास्यूं मैं। ए आज बिड़ास्यूं भाटा थांके। तो कियो वो सेम म्हारे जियाण को ई बणगो। ए बणायो चेसिस। तो ई वास्ते मैं ये सोचूं। हाँ। भाई राड़ करासी कठूं, घर ने सूनो छोड़ूं ही कोनी। ए बाबा। तो ई वास्ते मैं तो अठे ही रहूं, काल बिजारी करूं। या। तो पटेलण कियो जी बीं में कांई है, तो काल हो जाई तो। ए सोजो। अब वो असली जाट के रोटियां कियां पुगे? या। तो कांई घरां ने आवे? अबे। वाह भाई। असली जाट खेत से आया, ऊठ पटेलण ऊठ। असली जाट खेत से आया, ऊठ पटेलण ऊठ। दिसंबर थारो गळो सूख गयो, ल्या दे पाणी की घूंट। ए दिसंबर थारो गळो सूख दे, ल्या पाणी की घूंट। फिकर से जाटणी घबराई, मान मान सतीमान। फिकर से जाटणी घबराई, मान मान सतीमान। ओ शिवजी बहुत घणी समझाई, मान मान सतीमान। शिवजी बहुत घणी समझाई, मान मान सतीमान। बोलो शंकर भगवान की जय हो। वो ही चौधरी पाछो घरां ने आयो, आगळ बजाई। या। असली जाट खेत सूं आयो। हाँ। ऊठ पटेलण ऊठ। ऊठ। तिस्या मरता रो गळो सूख्यो, ल्या दे पाणी की घूंट। घूंट। फिकर से जाटणी घबराई। या। क्यों घबराई? के आवाज सेंधी आई। ए सेंधी सेंधी। क्यों, आवाज तो सेम ही। ए बाबा। सोचो चौधरी साहब की आवाज कियां आई? हाँ। पाणी को लोटो ले और रवाना हुई। अरे, अरे। शंकर भगवान ने ठा पड़गो। ए, वो आ गयो जम। कियो असली जाट आयगो माटो। या, अब हुसी बातेड़ो। हाँ, हुई सीख तो। या। कियो सुणे है? कियो हाँ। हाँ, कठे जावे है? म्हारी बात सुण। काई कठे जाओ? और रामेश्वर जी। अरे चाय, चाय 2 मिनट में चाय आवे। चा पी। अजी आ रही है ग्रीन टी, ग्रीन टी आ रही है। चा बनाई क्या आई? अजी आ रही है ग्रीन टी। अरे वो आएगी। बे आएगी। आओ। कियो पाणी तो पाया। हाँ, हाँ। पण एक बात को ध्यान राखजे। ए, मुंडो मत घालबा दीजे बिण मांयने। गेट को हाँ। कवाड़ियो ज्यादा नहीं खोलणो है। ए, नहीं, बाल पड़्या करे। नहीं तो देख ले कियो पटेलण, अगर वो बहरूपियो मांय तो बड़गो के। ए, वो हिरावड़ो ही है। वो कोनी पिसणीजेलो। अरे, अरे। अर कियो अठे झगड़ो हो जायलो। या युद्ध हो जायलो अठे। अरे कुण कियो अठे न्याय करेला? या मर्डर फेर हो जायलो अठे। पटेलण गई। हाँ। जार वो लोटो मावे जतो की गेट ने खोले। या। कियो लो पाणी पी लो। हाँ, पी ले तू। वो चौधरी देख र कियो, कियो ये गेट ने गाडो क्यूंकर बोलियो तो? हाँ, इने खोल तो सरू, बाळ है इने। कियो मैं जाणगी के? हाँ। मैं गेट कोनी खोलूं। ए, कोनी खोलूं आज तो। कियो काई जाणगी? हाँ। कियो कह दियो ने कोई नेक मिले न। हाँ, कोई चेक मिले तो। हाँ। तने मांय कोनी बड़बा दूं जणा होसी कियां झगड़ो? या। अब वो शिवचंदो मन में विचार करियो, आपणे समझ में ही कोनी कहाणी। हाँ, वो काई झगड़ो आयो है आज। अब बा पटेलण निजर चूकी, सामने दीखगो। अच्छा। सामने वे शंकर भगवान जाट बण्योड़ा घरां बैठा। ए, बे सूता माचा पर ही। बे दीखता ही कियो, अरे, कियो हाँ, आ बात है। अरे। ओ आपणे जियाण को रूप दिखावा तो मांय बैठो है। ए बाबा। बोलो शंकर भगवान की जय। अब शिवचंदो अरे। कुंवाड़ के लगा ताकत। हाँ। और मांय घुस्यो है। ए बड़े मांयने। और काई आपस में बात हुए तो काई बात बणे। बोलो शंकर भगवान की जय। हमारा काम है शिव जी का नाम लेने का। या, या। शिव जी का काम है गिरते को थाम लेने का। वाह, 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 वाह। बोल शंकर भगवान की जय हो। हड़बड़ करके उठी पटेलण, घर का खोल्या खूंटा। हड़बड़ करके उठी पटेलण, घर का खोल्या कुंडा। खूंटा खोल कर देखण लागी, दोन्यां का एक सा मुंडा, आपस में होने लगी लड़ाई। मान मान सती मान आपस में होने लगी लड़ाई। मान मान सती मान। मान मान सती मान, लीनू काई को अठ ताम। ए मान मान सती मान, लीला काई को अठ लाग। इसको कहते पंच हताई, मान मान सती मान। इसको कहते पंच हताई, मान मान सती मान। शंकर भोलेनाथ की जय हो। अब वे शंकर भगवान माचा पर बैठ्या, वो जाट जार केवे, तू कुण है? हाँ। के मैं तन पूछूं तू कुण है? ए बाबा। तू मन पूछे, मैं तो घरा बैठो हूँ जणा या सोच के मैं तो घर को धणी हूँ ही के। ए, मैं हूँ घर को धणी। भोसली जाट देख के, बेटी का बाप, मैं खेत में आयो हूँ रे। हाँ। घर को धणी तो मैं हूँ। अरे। वो के मैं हूँ। ए बाबा। हड़बड़ करके उठी पटेलण, घर का खोल्या खूंटा। खूंटा। खूंटा खोल कर देखण लागी, दोन्या का एक सा मुंडा। या। अब बा पटेलण कणा तो उन देखे, कणा उन देखे। या। इता में काई है? अरे। शंकर भगवान भी बन इतनी टेम कटे, बे भी ऊबा होगा। या, या। ऊबा होगा, बा पटेलण देख रे कियो, रुको, रुको, तने मारी सोगन है, अड़ जाइयो मती के। या। थे अड़िया ने बात बात होशियार बार मारू पिछणी जला कोनी पछे। ए मो जैसी उलचूक। भोसली जाट कां की सुणे। हाँ। कि बीको घर उजड़ो। अरे। वो उठ र दे धको र बी पटेलण के र जाय भिड़्यो। ए लगाई। शंकर भगवान। हाँ। कन्ने जाता ही झूठा ही टट के सीन पड़गा। अरे। पटेलण देख कियो, हाँ, ए पड़िया जगह है। या। पड़बा को कोई धोखो कोनी। पण पटेलण याद राखजे। बाबा। ओ मामलो कियो खराखरी हुगो है। अरे। क्योंकि थुड़गा। हाँ। शंकर भगवान उठ। अरे। और भोसली जाट के थोड़ो सो टल्लो दियो, बो पड़गो। ए लगाई थाप। कियो, ओ कियो, वो रूप दिखाबाळो है, वो नकली। या। इता में शंकर भगवान हाँ। पाछा पड़्या, कियो ए, फेर कियो ए, यान करता करता थोड़ी रेस कर ली। ए गुड़मुच लगाई दोन्यू। हाँ। कणा ओ पड़े, कणा ओ पड़े, कियो हाँ, ओ, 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 ओ करता करता ओ ले। उलचूक होगी बात हो। रळ गया बे। या। पटेलण कियो अब कोनी पिछणी जाएगी। ए कस्यो है मैं अजबेड़। पंचांग जावे। हाँ। भागी दौड़ी गई पटेलण पंचां धोरे आई। भागी दौड़ी गई पटेलण। भागी दौड़ी गई पटेलण पंचां धोरे आई। भागी दौड़ी उठ पटेलण पंचां धोरे आई। न्याय करो अन्याय होई री, किसकी रे हूँ लुगाई। ए न्याय करो अन्याय हो रे, किसकी रे हूँ लुगाई। ओ घर में पुरुष लड़े दो भारी, मान मान सतीमान। घर में पुरुष लड़े दो भारी, मान मान सतीमान। मान मान सती मान लीलू काई को अटकान। ए मान मान सती मान लीला काई को अटकान। ओ इसको कहते पंच हताई, मान मान सती मान। इसको कहते पंच हताई, मान मान सती मान। हर महादेव की जय। अब केवे बा पंचां ने जार पटेलण केवे, पंचां एक बात सुणो। हाँ। कियो बोल। कियो म्हारे घर में एक झगड़ो होगो। अच्छा। बीने थे सुलझाओ तो सुलझा दो पंचां। ए उलझे जाए नी तो बा। नहीं तो कोई दूसरा के बस की बात कोनी। कोनी। तो पटेलण कोई फिकर की बात कोनी कियो। हाँ। ओ बार मिनटां में सुलझा देवां। ए वही काम है। होतो ही रेवे कियो झगड़ो तो, राजी ना करवा देवां। या। कियो पहली पूरी तो सुणो बात। या। म्हाके आपस में दोन्यां के थोड़ी राड़ हुई है। ए बाबा। तो? हाँ। अजी कियो वो रूप दिखाया करे ने। ए कोई बेरुपियो। वो कियो चौधरी साहब का कपड़ा पहन लिया। या। और बियाण का ड्रेस लगा दी। अरे। अब म्हाके कियो बे पिछणीजबा में कोनी आवे, राड़ अती है। वाह वाह। वो पंच देख र कियो, ओ तो कोई छोटो काम है म्हाके तो। या। तो पांच पंच घरां आवे। हाँ। एक पंच यूं उठकर बोला, बुलवा ल्यो शिव चंदा। या। या। एक पंच यूं उठकर बोला, बुलवा ल्यो शिव चंदा। एक पंच यूं उठ के बोला, मंगवा लो शिव चंदा। एक रूप का दोय देख कर पड़ गया भारी फंदा। एक रूप का दोय रूप देख कर पड़ गया भारी फंदा। बात पंचां के समझ नहीं आई, मान मान सती मान, बात पंचां के समझ नहीं आई, मान मान सती मान। या। या। मान मान सती मान ली लुगाई को अटटान। ए मान मान सती मान ली लुगाई को अटटान। शंख बार बार समझाई, मान मान सती मान। शिव जी बहुत घणी समझाई, मान मान सती मान। एक पंच यूं उठकर बोला, बुलवा ल्यो शिव चंदा। या। एक रूप का दो देख कर पड़ गया भारी फंदा। फंदा। गेट खोल्यो दोनों। हाँ। तुड़े झगड़े पड़े। ए मरा आपस में दोनों। पंच कियो रे शिवचंदा। हाँ। बे दोनों साथ बोल्या, एक सार आवाज में कियो, काई है? ए बोलो। अब बे पंच ने, हाँ। जकां के एक बात समझ में कोनी आई। अरे, अरे। कियो आवाज इकसार आवे? हाँ। अरे दोनों बोल्या कि एक बोल्या, कियो तो बता। हाँ। बे दोनों के म्हे दोनों ही बोलां। हाँ। अरे दोनों ही आस्यां साथ है। अरे। अरे दोनों ही करस्यां तो बात है। या। बोल शंकर भगवान की जय हो। बे पंच कियो आ न्याय अठे बोली कोनी। ए। चर्चा ही मत करजो ने। या। माइंड ही काम कोनी करे, पहलो केस है यानको। वाह, वाह। आने तो कियां करो? हाँ। बी स्थान पर ही ले चालो। बे चूतरा पर। हाँ। ए, बेटे, भरूजड़ा पर। रवाना हो जावे। हाँ। कियो म्हांकी लार लार आ जाओ। अरे। शंकर भगवान तो तैयार उडीका आग तो। हाँ, पहली भरिया पावंडा। अरे वो असली जाट भी रवाना होगो। अरे। बे पंच कियो, पटेलण तू भी आ जा। हाँ, तू काई करे अठे? थारे सूं वली न्याय। अरे। बीने भी ले लेवे। पूग्या स्थान पर जार केवे पटेलण। हाँ। करीबन 5-6 महीना पुराणी कोई बात हुवे, लेवाली देवाली कोई ने रुपया दियाड़ा हुवे, या कोई का बाकी हुवे, या कोई मांगबा ने आयो हुवे, तो इयान इयान की कोई बातां ओ असली जाट है ने, इन्हीं हेठा। अरे। ओ आज आयो जको कोनी बता सकेलो। वाह, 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 वाह। पटेलण कियो पंचां बात तो सही है थांकी। अरे। अरे आ बात मने पहली उपज जाती ने। हाँ, तो मैं घरां सुलझा लेती। तो ओ न्याय बठे हो जातो। अरे। एक पंच यूं उठकर बोला, अलग अलग समझा ले। अंतरघट की बात पूछ असली का पता लगा ले। हो दोन्यूं एक ही बात बताई, मान मान सती माँ, हो दोन्यूं एक ही बात बताई, मान मान सती माँ। जय हो। मान मान सती मान, खोली ना काई को अटकान, इसको कहते पंच हथाई, मान मान सती मान। ओ इसको कहते पंच हथाई, मान मान सती मान। राम भरोसे। हाँ। पटेलण मन में विचार करियो। अरे। कि अब तो कोई भगवान ही धणी है। वाह, वाह। बाकी आपणी बात बूझे उठा पड़स्यां जी, अब काई ठा क्यों नकली है, असली है। वाह, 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 वाह। नंबर शंकर भगवान को आयो, कियो बा रोट्याकार थे सूता हा की? हाँ। शंकर भगवान कियो मैं तो। अरे, अरे। तो कियो वो आपणो नारो बेचो जब रिप्या? हाँ। कियो रिप्या तो कियो आधा तो बीने फलाणा ने दे दिया और आधा बठे पड़्या ही है। ए चानण बाती के नीचे पड़े। अर तने बताएड़ा है म्हारा। हाँ। हाँ, कियो भाईड़ो बात सही है कियो। हाँ, थे ही हो म्हारा घर का धणी। अब एक काम करजो। हाँ, थे बुन मत जाजो बी खूणा में। हाँ। थे अठी नी रो। हाँ, थे म्हारे कने आजो अब। अरे बा पंचां ने मैं कह आस्यूं, बीने डंड दे देई कियो। ए बाबा, हो गयो म्हारो तो न्याव। शंकर भगवान साइड में खड़्या हो गया, पटेलण जार कियो। हाँ। कि पंचां, कियो भाई। हो गयो म्हारो तो। कियो जावां म्हे तो घरां। अरे। एक घरां काई जावे कियो? हाँ, बीने बूझ पहली। तने कियो जो काम कर लियो? कियो वो तो कर लियो और बात ही कियो सही बता दी। हाँ। अब सही काई बता दी के वे तो घट घट का अंतर्यामी हा भगवान हा। या। वे तो बताता ही के। हाँ, मेल दी वे तो पड़ी। देख पटेलण, मैं बताऊं। हाँ। कियो आपां कोई ने डंड जुर्मानो करां ने, हाँ। तो दोष हुया पेली वो आसंगे ही कोनी। अरे, अरे। वो आके ही म्हारी गलती बता। हाँ, गुन्नो बता, म्हारो गुन्नो। पटेलण कियो तो गुन्नो तो मैं ले लेऊं बाहर। उरा आवो जी कियो। हाँ, म्हारे कने आ तू। कियो वो आपणो पीलतो नारो। हाँ। कियो थारो माथो खराब है की? ए, बेच दियो बीने पुष्कर में। अरे पीसा कियो आधा तो बीने दे दिया, आधा बठे पड़िया, तने बताएड़ा है ना, जरूरत हो तो ले लीजे। बी बाती के नीचे पड़े, बाती में। अरे बस सेम ही बात बताई। के पटेलण को यो माथो खराब है। सारो ही मामलो हो जटे हो गो। ए, फीज उड़िया बीका तो गड्ढा। कियो माटा इतना दिन सागे ही है, कियो काई ठा कत्ता बरसां सागे रेवे की। हाँ, मने तो ठा ई कोनी पड़्यो। कियो काई पटेलण बता दी? ए, पसगी गाड़ी में तो। कियो बता दी काई पंचां, ए बात तो बता दी, पण दोनों एक ही बात बतायो माटा। ए, सेम ही बोले है तो। पंच ने ठा पड़गो। हाँ। कियो है कोई ओपरी चीज हो। ए, ओपरी है, उपली। भाई रुपयो कोनी। ए, उपली हवा है। चलो कियो न्याय दूसरी करां। हाँ। और म्हाने भी कियो धंधो करनो है। अरे, अरे। अर बा सोन चिड़ी बण्योड़ी पार्वती भी डाढां पर बैठी। हाँ, देखे बां दोन्यां ने। बा भी मन में विचार करियो, कियो अब तो आं पंचां हूं मरिया ही कोनी सुलझे कियो। ए, बाबा। क्यों पिछणी जे आपणो ही कोनी, शंकर भगवान है किस्या। बाबा, बाबा, मैं तो खुद ही उलझूं गुबली हूँ। वो बूढ़ो पंच केवे, भाई, हाँ। अगर म्हारी बात मान ल्यो तो न्याय हो जावे। अरे। कियो मान ल्यो बाबा के। हाँ, फरमावो। वाह भाई। एक पंच यूं उठ कर बोल्या, कोरा घड़ा मंगाओ। एक पंच उठ कर बोल्या, कोरा घड़ा मंगाओ। एक पंच यूं उठ कर बोल्या, कोरा घड़ा मंगाओ। अरे एक पंच उठ कर बोल्या, कोरा घड़ा मंगाओ। तीन बार बड़ जावे घड़ा में, घर उसको संभलाओ। अरे तीन बार जो बड़े घड़ा में, घर उसको संभलाओ। और झगड़ा बंद करो मारा भाई रे, मान मान सतीमान। झगड़ा बंद करो मारा भाई, मान मान सतीमान। ओ शिव जी भोत घणी समझाई, मान मान सतीमान। डोकरो भोत घणी समझाई, मान मान मान। या। बोल हर हर महादेव की जय हो। वो पंच कियो। हाँ। कियो थे तो एक काम करो। हाँ। अब बूझ जाओ। अरे। अर सकड़ा मुंडा को घड़ो लियाओ एक, कियो। ए कुम्हारा का घरा जाओ। एक पंच कियो काई करसी घड़ा को, काती मंगावे, कियो। ए काई करस्यो बीको? वो डोकरो कियो, बोले मत। हाँ, या। मैं कियो ना, मारी बात भी जो मत बताइए। अरे। बोले ही मत तू। ए बाबा। तीन बार बड़ जावे ने। हाँ। बी घड़ा में। अरे। और तीन बार ही पाछो निकल जावे। बाबा, बाबा। असली जाट है वो। अरे, अरे। इयां करो, कियो। बाबा, बाबा। और आई न्याय ई बात की। बाबा, बाबा। अब वो असली जाट देख कर कियो रे, आ याण की न्याय आज ही करी शुरू, पहली करी? इयां। कियो थे तो को बड़बा की। इयां, इयां, मारो कोन मावे पगी। पूरो माया करेगी। हाँ। कियो थारी चले कोनी तो। ए बाबा। मैं न्याय कर दी जकी सही है। ए बिल्कुल राइट। इता में शंकर भगवान बोले, कियो मारी सुणो। हाँ, बो यो बो। असली जाट है ने। हाँ। वो बड़सी ई घड़ा में। ए बाबा। ई बात में मैं भी सहमत हूँ, कियो। या। कुण कियो? शंकर भगवान जाट मिलोड़ा। अरे, अरे। तो कियो तू बड़ जा। हाँ, या। कियो मैं तो बड़सूं ही के। हाँ, मन चाह जा बारे मारो घर है। शंकर बोले तीन बार क्या 30 बार बड़ जाऊं। शंकर बोले तीन बार क्या 30 बार बड़ जाऊं, 30 बार बड़ जाऊं, 30 बार बड़ जाऊं। मेरा घर और मेरी लुगाई हक मैं मेरा चाहूं। ए मेरा घर मेरी लुगाई हक मेरा तो चाहूं। ओ दो बर बड़्या घड़ा के माई, मान मान सतीमान। दो बर बड़्या घड़ा के माई, मान मान सतीमान। ओ शिव जी बहुत घणी समझाई, मान मान सतीमान। शिव जी बहुत घणी समझाई, मान मान सतीमान। बोलो शंकर भगवान की जय हो। शंकर बोले तीन बार क्या 30 बार बड़ जाऊं, बस तीन बार की कांई बात है। हाँ, या। मैं तो थे कहो जत्ती बार बड़ जाऊं। या। मेरा घर और मेरी संपत्ति और हक मैं मेरा चाहूं। चाहूं। दो बर बड़्या घड़ा के माई। या। अब शंकर भगवान कियो बी घड़ा ने उरो ल्याओ, कियो अठीन। हाँ, मारे कन्ने ल्याओ ने। और मारे कन्ने मेलो। अरे। वो पंच बी घड़ा के उठार कन्ने मेल्यो है। या। शंकर भगवान के आपका ऊभा ही या। हवा के माय उड़्या है। अरे। और पतला हुया है। बाबा। अर बीके मायने बड़े निकलगा टपाटप दो वारी। जाओ, जाओ। वो पंच कियो वो ढकणू ल्यायो कोनी को। या, या। कियो ढकणू तो है ही। हाँ। कियो बिन टीडा कर पेली। अरे। शंकर भगवान ने तो माया रचाणी बा न्याय करणी। वाह, वाह। कियो पंचां थाने ठा है, कती बारी बड़गो मैं? ए, दो बार बड़ गयो मैं, दो बार। दो बारी बड़ गयो हूँ घड़ा में। या। एक दफा और बड़ूंला अब। या, ध्यान राखजो मारो अब। हाँ, ध्यान राखजो, केबा को मतलब माटे घणो लगाणो है। हाँ। अरे शंकर बोले तीन बार क्या 30 बार बड़ जाऊं। ए शंकर बोले तीन बार क्या 30 बार बड़ जाऊं। तीजी बार जद बड़्या घड़ा में ऊपर दे दिया ढकणा। तीजी बार पे बड़्या घड़ा में ऊपर दे दिया ढकणा। भूल जाएगा और किसी की पर नारी को रखणा। ए भूल जाएगा पर नारी को। यूं करके पंचां ने फरमाई रे मान मान सती मान, यूं करके पंचां ने फरमाई। ओ शिव जी बहुत घणी समझाई, मान मान सती मान। या। बोलो शंकर भगवान की जय हो। तीजी बार जद बड़्या घड़ा में ऊपर दे दिया ढकणा। वाह वाह, वाह वाह। भूल जाएगा और किसी की पर नारी को रखणा। रखणा। यूं करके पंचां ने फरमाई। वाह वाह। बे पंच कियो तने नराई दिन होगा रे। ए कांटा कता ने फोड़ा घाले तू। हाँ, आज थारो जापतो करांगे। ए गड्ढो। बा पार्वती मन में विचार करियो। बोले। हाँ, तो ओले ही होगी तो बच्चों। कियो माटा फिट कर दियो रे। वाह, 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 वाह। लेकिन पंच है तो होशियार कियो। वाह, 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 वाह। इयान बातां करता, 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 करता। हाँ। हाँ। ढकणू बंद करता ही हाँ। दूसरी बात शुरू कर दी बे पंच। अच्छा। कियो होगो बंद, कियो होगो। अरे। अब काई करस्यां? हाँ। बी बाबा ने कियो, बाबा, तू ही बताए तो कियो, इने तू ही पकड़ायो। आं ने कठे मेलां बे। नहीं कियो, इयान का भूत पकड़ीजेगी। ए, बेजा मुश्किल पकड़ीजे। वो असली शिवचंदो कहे। हाँ। के भाई रे, थे कोई इने पकड़ो, कोई जुर्मानो करो, मैं तो जाऊं कियो। ए, मने तो दे दियो मारी लुगाई। वो पंच केवे, हाँ। कियो लकड़ियां ले आओ। ए लकड़ियां। अर बीको बणाओ चित्तो। चित्तो बणाओ सेलो। अर ई घड़ा ने बीके मांय मेल दो। मेलो बीने ऊंडो। पर फेर कियो थाने ठा है काई करिया करे। लगाओ लापो ईंके। इने जला दियो कियो। ए करो बानी की। एक पंच कियो रे इयां मत करो। जणा। कियो इने दो-तीन हाथ खाडो खोदो कियो। हाँ, ऊंडो खोदो को JCB हूँ। जंगल में ले जा रे। या। अर कियो बठे गाड़ दियो। ए बाबा। वो शिवचंदो नाड़ ला दी। ए मत खोदो। इयान को काम मत करजो कियो। या। मारो पेटो रे बठे और। ए उधर अजियालो। पार्वती से असली रूप धारे। हाँ। तपस्वी रूप धार के गोरी न्याव में रोई कीजो। असली रूप धार के गोरी न्याव में रोई कीजो रे पंचा। न्याव में रोई कीजो। मेरा पति की रक्षा खातर घड़ो दान में दीजो। ए मेरा पति की रक्षा खातर घड़ो दान में दीजो। यूं करके पार्वती फरमाई, मान मान सती मान। ओ यूं करके पार्वती फरमाई, मान मान सती मान। शंकर भगवान की जय। बा पार्वती डाला पर बैठी। बैठी बा। के बड़ी ब्राह्मणी। ए उतरी बैठे। पंचां कने आई, कियो पंचां, एक न्याय म्हारे ही है। हाँ, तू बोल। हाँ, असली रूप धार के गोरी न्याव मेरो ही कीजो। अरे। मेरा पति की रक्षा खातर घड़ो दान में दीजो। वाह वाह, वाह वाह। कियो हे पंचां। हाँ। कोई के अर्थ आतो चीज हुवे। हाँ। बिने गवाणू नहीं। ए वाह वाह। मैं ब्राह्मणी हूँ। ए ब्राह्मणी। ओ घड़ो मने दे दियो, कियो पाणी पीबो करूं। या, या। ए ब्राह्मणी। हाँ। ओ घड़ो पाणी पीबाळो कोनी तो, कियो। ए बाबा। तो इमें है काई? हाँ। कियो इमें जिंद है। ए जिंद। इने तो बाळबा ही दे। ए बाळबा दे आगो। पार्वती मन में विचार करियो, ने सांची बता देंगी। हाँ। हे पंचां, थाने सांची बता दूं? हाँ। कियो बता। ओ जिंद नहीं है, शिव शंकर है भोलो भंडारी। जिंद नहीं है, शिव शंकर है भोलो भंडारी। जिंद नहीं है, शिव शंकर है भोलो भंडारी। ए जिंद नहीं है, शिव शंकर है भोलो भंडारी। ए है मेरा प्राणपति, मैं उसकी घर नारी, सत को न्याव देखबा आई रे, मान मान सती मान। सत को न्याव देखबा आई, मान मान सती मान। शिव जी बहुत घणी समझाई रे, मान मान सती मान। शिव जी बहुत घणी समझाई, मान मान सती मान। बोल बालाजी महाराज की जय हो। जिंद नहीं है, शिव शंकर है भोला भंडारी। भंडारी। ए है मेरा प्राणपति, मैं हूँ घर नारी। नारी। अच्छा, इमें शंकर भगवान। हाँ। तो इको मतलब तू पार्वती है? अरे। बा बिरामणी बण्योड़ी देख र केवे, हूँ ही के। हाँ, इम के भाई का बात। पार्वती तो हूँ मैं। अरे। पहली तो कियो सोन चिड़ी बण्योड़ी, कियो डाला पर बैठी। या। अब ते न्याय की न्याय कर दी जणा असली रूप धार दियो। जाओ। बे पंच, कियो असली रूप तो कठे है? या। पार्वती के तो चार हाथ हुवे। अरे, अरे। बा बिरामणी कियो तो मामूली बात है म्हारे। वाह, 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 वाह। चार हाथ तो दिखाणा है तो मैं कदी दिखा दूं थाने। ए बाबा। कियो म्हे तो अबार ही देखां। ए बाबा। हाँ तो कियो अबार देख देऊं, आंख्यां मीचो। ए आंख्यां मत मीचो। क्यों? आ लेर भाग जाली घड़ो। भाई बात, कियो मना कर दियो पंच। कियो इयान को काम तो करजियो मत। या। तू तो एक काम कर। हाँ। म्हे तो इयान को विश्वास करां कोनी। वाह, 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 वाह। शंकर भगवान ही सोच्यो, कियो आंके मांय तो अब बहम बढ़गो। या। एक पंच में कोई उपा बैठी। हाँ। दिमाग में। अरे। कियो रे शंकर भगवान के कोई ढकणा थोड़ी लागे। वाह, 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 वाह। कियो मर्दड़ा, आ बात तो सही है। या। तो सही बोल्यो। ए बढ़िया फूटरो बोल्यो। शंकर भगवान कोई ढकणा हूँ डटे थोड़ा ही है। ए बाबा। ओ तो कोई काचो कळो है। या। बा बिरामणी देख के जी शंकर भगवान है। कियो, शंकर भगवान है जणा म्हाने दर्शन दे दी। अरे। अर म्हे 5 मिनट को समय देवां। हाँ। 5 मिनट को शंकर भगवान को ध्यान लगावां। जय हो। अब ये शंकर भगवान को ध्यान लगायो है। वाह वाह। अर शंकर भगवान कांई घड़ा में प्रगट होवे। वाह वाह। अर कांई बा पंचां ने दर्शन देवे। अरे। कांई बातां बणे देखो। या। प्रगटे भोलेनाथ घड़ा में, धन है पंचां भाई। प्रगटे भोलेनाथ, प्रगटे भोले, प्रगटे, प्रगटे भोलेनाथ घड़ा में, धन है पंचां भाई। कलयुग में अन्याय करेला पंच लोग अन्यायी। ए कलयुग में अन्याय करेला पंच लोग। कविता बिल्कुल सही बणाई, मान मान सती मान। कविता बिल्कुल सही बणाई, मान मान सती मान। जय हो। वाह भाई। या, या। पंचायत बिगड़ी, कलयुग तोड़ी माला। ए पंच बिगड़ पंचायत बिगड़ी, कलयुग तोड़ी माला। पंच बिगड़ पंचायत बिगड़ी, कलयुग तोड़ी माला। ए पंच बिगड़ पंचायत बिगड़ी, कलयुग तोड़ी माला। कन्या दलाली रिश्वत और ये झूठी नहीं गोपाला। ए कन्या दलाली रिश्वत खोरी झूठी नहीं गोपाला। ओ कथ गोपाल दास ने गाई, मान मान सती मान। कथ गोपाल दास ने गाई, मान मान सती मान। हर हर महादेव की जय हो। प्रगट्या भोलानाथ घड़ा में, धन है पंचां भाई। बा 5 मिनट की समय हुई। हाँ। एकदम से शंकर भगवान त्रिशूल सहित, अरे। मोर मुकुट सहित, हाँ। घड़ा में दर्शन दिया। वाह वाह। अर बा देखता देखता ऑटोमेटिक पार्वती बण गई जोड़ा से। या। वे पांचों पंच चरणां पड़्या। ए, वाह। ए भगवान। या। थे म्हाके अठे गांव के मायने। हाँ, थे कद का आवा ने। कियां पधार्या? अरे। अरे, कियो म्हे तो कैलाश सूं आया। ए, घूमबा ने आया म्हे तो। और आ पार्वती हठ लागी। आ लागी म्हारे माथे। जणा ई वास्ते पंचां ओ यान को खेल हुओ। ए, ओ कर्यो खड़बड़ाट। बोलो शंकर भगवान की जय। हाँ।